धन्यवाद छ। हा। आजच्या टप्पार माई कार्यक्रम चालू छ। छ, छ। जेन बापडी आणि बापडा कच। हा। वर विषय र। सुरुवात। जणू काय? हा। सागरेर माई मात्र खाळ्यार उंगळी चले जाच। हा। समुद्रम से समान वे जाच। वसे प्रकारेर जेन विषय कच। हा। मग काई को? हा। पहिले कोठेच न होते काही, सूर्य चंद्र तारा नाही, कान्होबा तेरे ते थे। थे म्हणजे तो आणि हा। हा। एर माईरो आणि ऊ। कोण छे? हा। कोणी क? हा। कोण छु? ऊ म छु। हा। पछी वी बाई, कोल्हापुरेर लक्ष्मी फिक्ष्मी हीच कोणती हो जो कोल्हापूर कती आवगो? हा। पहिले कोठेच न होते काही। हा। सूर्य चंद्र तारा नाही, कान्होबा तेरे ते थे। हा, बाई जन्मा। आब लाररो। हा। लाररो चरण कडवा हानू कच। कोणी का? हा। एक ढाल गची दात बाई आव। आतच बाई। पछ वोर कार्या दकाळ, कार्या। दकाळ। ई कार्या दकाळ। हा। कार्य करतानी आंग निकळे रो, कार्य करतानी। निकळे रो। करतानी। हा। भजनेर मुद्दो असो छ। आतेरी ये सुंदर नगरीर माई। हा। फार विद्वान। हा। रामायणेर माई भावार्थ रामायण में जन जांबुवंत कच। हा। भजनेरो कीड़ा हमारा आतेर हब हरिभक्त परायण शंकर महाराज भजनेरो कीड़ा छ आत। छ, छ। आर विद्वान जांबुवंते सरीक मनक्या छ। हा। ढेर जांबुवंत बुडो रामायणेम र। हा। पण वोर सल्ला लेसे कुणसी काम करन कोनी। हा। कोनी कर? हा। सागरेर कोशान चले गे। हा। कुण कुण? हा। आगद एक। हा। आगद एक, जांबुवंत एक, हनुमंतराया एक, हा। आणि आजी कोईतरी असे पाच सात जण समुद्रेर किनार चले गे। हा। कोणी का? हा। जांबुवंतेन एक एक विचारे। हा। कलागो सीता जानकान लेगेच, कलागो माटी चोरन लेगो छु। हा। माटी मनक्या भारी खोड़ी र बडा। रच। कोणी का? हा। चोरतानी लेगेच कलागो। हा। इस पार से, हा। उस पार कौन जाएगा कलागो। हा। जांबुवंतेन विचारे। हा। जांबुवंतरेन के लागो, भा के लागो। हा। इस पार से उस पार, हा। लंका में बहुत बार जा चुका हूँ के लागो। हा। पण क्या करूँ, अभी मैं बुड्ढा हो गया के लागो। हा। बैठ नीचे के लागो। हा। हेट बसार दिने। आगदेन विचारो। हा। अरे कौन जाएगा वो? इस पार से उस पार कौन जाके आएगा? आगद उठो। हा। उस पार जा सकता हूँ, हाँ। लेकिन वापस नहीं आ सकता हूँ कलागो। हाँ। मैं एक बार लंकान कूद जाऊं छु कलागो। हाँ। पण होटो आवनी कलागो। हाँ। का ताकत कमी छे कला? हाँ। एके बंडार उपरे, एके भाटार उपरे मारुती राय बेटो। हाँ। हनुमान जी। हाँ। तू जाएगा? जाएगा। हो जी। हाँ। जाऊं छु कलागो। हाँ। पण भगवानेरो नाम हाँ। चाय कलागो। चाय। कोणी का? हाँ। भगवानेरो नाम मुंडेम लेल दो। हाँ। आणि निकळो। निकळो। वनच कच भगवान। हाँ। केन कच? हाँ। परले कोसान जारो छ। हाँ। परत आरो छ। आरो। ई माटीरो खेळ छ। हाँ। पण कना, हाँ। ये वाते कना, आकारे मावा जना, हाँ। भजन कच छ, तेरे तेरे कान्होबा तेरे ते थे, ऊ छ, आब तू कु छी, तू कु? जेन बाई चीज कु छ, हाँ। ओर कार्या दकाळी चाय, कार्या। तोने चार पाच धणी कराऊं छु। काढू कपडा भुंगाळी दबा। तोने चार पाच धणी कराऊं छु। काढू कपडा भुंगाळी दबाऊं छु रे। तोने चार पाच धणी कराऊं छु। काढू कपडा भुंगाळी दबाऊं छु रे। चार पाच राज्येन क धणी, उद कुण बनावला ताणी। पच नाम तारो सुंदर लाऊं छू। काळे कपडा भुंगाळी दबाऊं छू रे। तोन चार पाच धणी कराऊं छू। काळे कपडा भुंगाळी दबाऊं छू रे। ओ हो हो। चार पाच धणी कराऊं छू। हा। चार पाच कुण छ? हा। चार पाच जणा कुण छ? छ। ओ पाच जणा छ, पाच जणा। छ। ओ, हा। ओ पाच जणान मात्र। हा। ई एकलो छ, अनादि छ। छ। ई कोई लय वाळो छेनी। हा। येन जेन माटी क, जेन माटी। पछ कोनी क? हा। येन माटी क छ। पछ तू काई छी? हा। प तू कतेती आई छी, तू कतेती? मन विचारच ती की तू कतेती आयो छी? हा। मज नाही बाप, मज नाही माया, हा। मज नाही हाड, मज नाही माया। आशे पद्धतेरो म छू, हा। पण तू बाई छी जे छी, छी। तू कतेती आई छी, कतेती? आए जे। तू बाई छी केता तोन आंगळी कुण दकाळो, आंगळी कुण? दकाळो। कोनी का? हा। कतेती आई छी, तू बाई छी क भिया छी, ए बाई छी क भिया छी। शाबाश, शाबाश, शाबाश। या। जेन आत्मा कच अमर। बोल, बोल। जेन जीवडा कच आदन्यानी। पछ कतेती लाई छी। या। शाबाश, शाबाश। या, हाय आत्मा कोण अंबर। जेन जीवडा कच आदन्यानी। पछ कतेती आई छी। शाबाश, शाबाश, शाबाश। शाबाश, शाबाश, शाबाश। ओ हो हो। पहिले कोठेच न होते, एक हे अभंग पर कार्यक्रम छ आपणो। हा। हाई, ये अभंग तुलना करनाको, सिद्धांत करनाको। हा। जेन आत्मा के, हा, अमर छ। छ। जीवडा के, हा, आदन्यानी छ। हा। पण ई जे छ, हा। ई कुणसे ठिकाणेती आई छ? हा। बाई छी शब्द येन कुण लगाडो बा? हा। हाई मनक्या ई माईक छ। छ। येन आंगळी दकाळे ई माईक छ भाकर के तू आवत। हा। कोनी का? हा। पछ ई बाई, हा, कुणसे ठिकाणेती आई छ? हा। कुण तार याडीन? कत कत भियाचा मुकाम। बोल, बोल। पछ कुणसो ठिकाण लाय। या। शाबाश, शाबाश, शाबाश। ओ हो हो। जेन परमात्मा परब्रह्म जेन कछ। हा। एकटेची कर्मेना करून हनो अभंगे पर ध्यान रे दो। हा। जेन प्रमाण कछ। कछ। वोती मात्रम सिद्ध करी चाय। हा। एकटेची कर्मेना करुणी केलो 14 भवन। हा। जो माटी तो एकलो छ। छ, छ। कुणसो, हा। कुणसो माटी? हा। ऊद लंडमुंड पडो जको माटी। छ। एकटेची कर्मेना करुणी केलो 14 भवन। हा। हाउ 14 भवन करमेलो छ। हा। पछ ई काई कीदी छी, ई काई? कीदी। ई काई तो कीदी। हा। पछ ई कतेती जन्म लीदी, कतेती जन्म? लीदी। येर ठिकाण काई छ, ठिकाण? काई? येन एकलेन करमरो कोनती। हा। येन एकलेन करमरो कोनती केन? हा। ये माटीन एकलेन करमरो कोनती। हा। पछ तू बाई केची। हा। कोनी का? हा। तू बाई केची। हा। पण तू कुणसे रीतेती आईची, कुणसे रीतेती? जळ थळ पाणी कलागो। हा। सृष्टी कलागो। हा। वो तो काई छेनी, पहिले कोठेच नव्हते काही करून को। हा। पछ ई बाई निर्माण करी चाय क न? हा। येर कार्य काई छे, येर कार्य? काय? कोनी का? हा। साकी लगाड छ। हा। साकी प्रमाणेती केवा जमेनी, लागत। प्रमाणेती। हा। विषय, हा। जेन कछ प्रेमानेती सिद्ध करी चाय। हा। अन पछ आकारेम आवगी वात। हा। तो पछ तमार साकी चालू वेजाच कोनी का? हा। जाते ताणे ये दोईर निर्माण वेनी। हा। पछ मन रंग छेनी, मन रूप छेनी, हा। मन याडी छेनी, मन बाप छेनी। हा। आसो म प्राणी छो, आसो म। एन परमात्मा कछ, एन परमात्मा। पछ तार याडी तू कतेती जन्म लीदी छी तू? हा। तार याडी कुण, तार बाप कुण, तार बाप? कुण? ए कुण तार याडी ना कुण तारो बाप? ए कुण तार याडी ना कुण तारो बाप? याडी ना कुण तारो बाप? ए कुण तार याडी ना कुण तारो बाप? या। ए कुण तार याडी ना कुण तारो बाप? शाबाश, शाबाश, शाबाश। तार याडी ना कुण तारो बाप? या। कुणा सोरेरो कत ठिकाण? ए, कुणा सोरेरो कत ठिकाण? तारो ठिकाणा। ए तारो ठिकाणा। या। ए कुण तारो बाबा। शाबाश, शाबाश। कुण तारो याडी ना कुण तारो बाबा। हो, हो, हो। जते ताणी ब्रह्मानी जेन माया केरे छो तम, हाव। एक जागा आव कोनी। हाव। वते ताणी तमार मात्रम आकार लाग कोनी, आकार। लागे। पछ कुण याडी छे, कुणसे ठिकाणे पर छी? कोनी का? आदन्यानी तो जीवडा छे। पछ जीव आणि आत्मा। कोनी का? हा। आत्मा तार माई बी छे शिवा। छ, छ। मार माई बी छे। छ। बाईर माई बी आत्मा छे। हा। कोनी का आत्मी केतू आय काई? हा। आत्मी केतू आय? आय। माटीर माई आत्मा तकन उना आत्मा केतू आय काई? हा। करतानी मन केर छे, तू खर चीज काई छी, खर चीज? काय? कुण तार याडी ना, कुण तार? शाबाश, शाबाश। या। शाबाश, शाबाश। हो, हो, हो। एन प्रमाण हानु केता होता आखारेम आवगो कतो। हा। ब्रह्म तो छी माया। हा। माया तो छी ब्रह्म। हा। आंग तो छी छाया। एक। छाया केन कछ? हा। छाया केन कछ? हा, हा। जेन छेंडी कछ। छेंडी, म हुबो छु। हा। मार जे बाजून छेंडी छे। हा, वन छाया। वन छाया केतू आवछ। हा। करतानी हुबो जेन किंमत दोचो। हा। काई छेंडीन किंमत दोचो बा? हुबो जेन। हुबो जेन। कुण तार याडी ना कुण तारो बाबा। ए कुण तार याडी ना कुण तारो बाबा। या। ए कुण तार याडी ना कुण तारो बाबा। ए कुण तार याडी ना कुण तारो बाबा। या। या। वा। ओ हो हो। जेन 14 भवन कच, हा। ई मार हातेर कार्य छ। छ। कोनी क? हा। अब ये बाजून मात्र, हा, जको बाईरो कार्य छ। छ, कोनी क? हा। ऊ जलमताणी, हा। कोनी क? हा। जलमताणी न ऊ मात्र कार्य सिद्धीन ले जाणू, कार्य सिद्धीन। ले जाणू। कार्य सिद्धीन ले जाय सारू। हा। कोनी क? हा। कार्य सिद्धीन ले जाय सारू। हा। हा। काय वेगो, काय वेगो? हा, वर काय दोष चालेल, हा। हा। हा, चालेल। काय ते चाकुरार समाटी। धन्यवाद। हा। कोनी काय? हा। अशा प्रकारे ती। ए, अशा माटी तम काय करणार छो काय? धन्यवाद छ, धन्यवाद छ। हा। हा, हा। अशा प्रकारे प्रभू। हा, हा, चालेल। जेन, हा, जेन माटी कच, हा, ओर कार्य मात्रम 14 भवन बणा मेलो छ। हा। अब 14 भवनेर माई, हा, मात्रम येरो कार्य देखाय चाय, कार्य। कोनी क? हा। पच कार्य सिद्धीन जाळो छ, पच कार्य। ई कार्य मारे हातेर छ। ई कार्य मारे हातेर छ। मारे हातेर छ। आहा। कार्य मारे हातेर छ। या। कार्य मारे हातेर छ। कार्य मारे हातेर छ। ओ हो हो। ई कार्य केरो छ? हाव। चाले हे शरीर, हाव, कोणाचिया सत्ते, कोण बोलविता हरी विना। येरे शिवाय कोई बोलावाळो छेनी। हाव। जको बोलावाळो हिय, हा, तो ई छ। छ। करतानी केर छ। हा। ई कार्य मारे हाते। ई कार्य मारे हाते। आहा। मारे हाते। मारे हाते। या मारता ताती चालत जग। बोल, बोल। येर बिना रे केर पान हलकोनी रे। आई कार्य मारे हाते रोजा। आई कार्य मारे हाते रोजा। या केर ताती चाल रे सदा। वितो ये मारा लीधो रे आज, इतो नरमा लीधो तगद। आई कार्य मारे हाते रोजा। चाल, चाल। आई कार्य मारे हाते रोजा। हो, हो, हो। अशे प्रकारेरो ई चालरो जको केर सताती चालरो छ। हा। कोण बोलविला हरिविन? हा। वो भगवाने से कोई वात छेनी। छेनी। भगवान जको करच, हा। करा करविता, हा। ओर शिवाय पान हालेनी, ओर शिवाय पान हालेनी। कना? हा। नरमो गार विषय बोली चाय। हा। लढाई झगडा करी तो वर काई विषय कच काई? हा। मिठो दाग निकळी चाय मुंडे माईती शब्द मिठो दाग। हा, हा। कच, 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 अब जरा ले मेलो विचारो। हा। कोनी क? हा। जाम से जाम पीने से क्या फायदा? हा। जाम से जाम पीने, दारू कुणसी पिए रे देखो, कुणसो देसी पियो, हा। लालो पियो, हा। रातड़ो पियो, कसी पियो, जाम से जाम पीना। हा। सुबह से शाम तक उतर जाएगी। हा। पण दारू कुणसो पियो, एकच बार के जाऊ छु। हा। कोनी क? हा। दारू कुणसो पियो? हा। कोनी क? हा। दारू पियो भगवान का। हा। तेरा जिंदगी सुधर जाएगी, जिंदगी। एक बार भगवानेर नाम लीधो। हा। दारीम काई पडे कोनी भिया, परबाती पीदे तो सांजळा उतर जाच। हा, सायदाड़ो भगवान तो सांजळा। कोनी का? हा। जाम से जाम पीने से क्या फायदा? हा। कोनी का? हा। शाम से सुबह उतर जाएगी, हा। सुबह से शाम उतर जाएगी। हा। एक बार भगवान का प्याला पियो, तेरी जिंदगी सुधर जाएगी, जिंदगी सुधर जाए। भगवानेरो प्याला पियो। हा। ओती मात्रम आपण जिंदगी सुधारे से छेनी। हा। कोनी का? हा। धन्यवाद छ। हा। ये ज सुंदर नगरीर माई जरा जादा दकावच कती भी। हा। माऊली, क्षमा करो म्हणा काई? का केरो छु म कि हमारो जीवड़ा रेनी। वेसनीन आधीन मनक्या वेगे। हा। कोनी का? हा। अब म पहिली वेळेस आयो जना। हा। 50% लोक रो देख, 50। अब, हा। गपचक बेस गेच बिचार काई पार्सल आजो हेगो छ को। हा। काई भानगड छ को। हा। गपचक अब वातावरण एकादी छ। छ। वळवळ कररेच पण, हा। एकदम कमी बजेटेम हेगे देखला। कोनी का? हा। अशे प्रकारे मेरे भाइयो, हा। अशे सांचितेती सांभळो। आणि, हा। हमार नारायण महाराज बी तमेन अब बाई कतेती जन्म छ। हा। आणि वो काई कार्य करेवाळ छ, हा। केन केन निर्माण करेवाळ छ। पण वसे अंधारो छ वत, हा। सुने माईती वर आकारेम डिग्री आई, हा। तोच कळेवाळो छ तमेन कोनी। हा। विषय, हा। विषय मान्य हानू छ। एवढी ती माटी 14 भवन बणा नाकोच न कार्य कररो छ। हा। अब एवढी ती बाई, हा। अब कतराक बणाव छ को, पण, हा। माटी एवढी ती केरो छ, म पाच धणी करा मेलो छु केरो छ। हा। काई केरो छ? पाच। पाच धणी माटी करा मेलो छु बाईन केरो छ। हा। अब ई बात हमार शंकर महाराजेनच कळगी छ, बरोबर छ? हा। पाच केन छ को, पाच ये चीजे करा मेलो जेन, हा। पण एकले ती वेनी। वेनी। नवशी होती पुत्र, हा। तो भरतार का करा। हा। हमार नारायण महाराज केलागो, केलागो, बाईच करच शेताती काई वेनी। हा। अब वो वाते आंग बोलाच, अब निर्माणच ही कोती तो बोलेन फायदो काई छ? हा। आत प्रमाण वेगळे वेगळे प्रकारे सारी राते तमेन सांभळन मळाळो छ। हा। करतानी मन केर छ, पच ये ठिकाणी रुपया अशे प्रकारे ती, हा। वो माटी केरो छ, ओरे शिवाय पान हालेनी, ओरे शिवाय। हाले। पची कत छ? हा। कोनी का? हा। ई जेन सोम कछ, हा। जेन परब्रह्म कछ, हा। जेन ईश्वर कछ, हा। जेन भगवान कछ, हा। येरो काम छ, येरो। काम। कोनी का? हा। अन आकारेम आवगो, पण वाटेल ते बोल, शंकर महाराज काई बोलेर छ? हा। शक्ती निर्माण करणा। हा। ओन तयार काई आवगा ब्रह्मांडेन तयार करणा। हा। अब ओर हातेम छ पण मार सल्ला ती, मार सल्ला। अशे प्रकारे मेरे भाइयो, जेन माटी कछ, माटीर कार्य छ, माटीरो। कार्य। ई कार्य मारे हातेरो। ई कार्य मारे हातेरो। या। ई कार्य मारे हातेरो। शाबास, शाबास। ई कार्य मारे हातेरो। या। आदि रे अनादि काळेरो। बोल, बोल। हाय देनी रे देख बळेरो। हाव, हाव, हाव। बदनाम सीधा लगायो। वाह भाई वाह। हो, हो, हो। धन्यवाद छ, 2 मिनिट रेगेच कछ मारा अब। हा। 2 मिनिट रेच का भाऊ? हा। 1च मिनिट रेगो छ का? हा। धन्यवाद छ। पण बाई माटीरो विषय, आब मात्र मारो नाम ओरे मुंडेम न आई चाय, बरोबर? हा। बाई, जेरो बाई। कार्य जको करू करेरो, जेरो कार्य जको। करेरो। जेरो कार्य जको करच। हा। पण जते ताणी मार कन आवा कोनी, हा। मारे ऊपर आक्षीदा बगाव कोनी, हा। वते ताणी कार्याज हो कोनी, कार्याज। सेवालाल महाराज की। ई पैदा हेयो। हाव। जना येन कुण कियो रमेश महाराज? हाव नी। म पैदा हेचू करतानी। कुण कियो जोर कोईच केन छेनी। तोन कुण के लागो? हा। म पैदा हेयो छू। हाव। ऊ नाम कुण दिनो? तोन कुण के लागो तू माटी छी करतानी? तारो, तोन माटी छी करतानी कुण के लागो? बाई के लाग। कुण के लाग? बाई। बाई के लाग। अन बाई ज मोट छ। अन तारो कार्य काई छ? तू काई पैदा कीदो? दकाळ नी। तारो कार्य दकाळ। तू एकांदी संकटे माईती निवारण कर। दकाळ। करताणी केर छ। म बाई रे मारो जलम दिटो छी काई रे। म बाई रे मारो जलम दिटो छी। ए 14 भवन निर्माण किदी बाई, पछ तोन अमले माई लाई। म बाई रे मारो ए पैदा करन दकाळ तू र मना। मोटो भगवान कूचू र तोना। बोल, बोल। म बाई रे मारो जलम। हा, हा, हो। ब्रह्म विष्णु महेशन कु पैदा कीदो? तू ब्रह्म, तू मोटो। पछ विष्णु महादेवेन पैदा कती कीदो? दकाळ नी, तारो कार्य दकाळ। तू मोटो छी नी, तारो दकाळ। अरे तोन पैदा म करताणी अतरा लबाड बोली छी। नाम शराफत का मत लेना, नाम शराफत का मत लेना, दुनिया उससे खाली है। नाम शराफत का मत लेना, दुनिया उससे खाली है। सच्चाई पागलपन है, सच्चाई भी पागलपन है। हाँ। बेवफाई भी गाली है, बेवफाई भी गाली है। हम जिस पे मरते हैं, वो दुनिया उससे खाली है। जो तुम मरते हो, वो एक माया की अमर कहानी की वो रुंदी मोटी नाली है। वो मोट नाली म छू। अन तू केरो छी, बाई माटी मोटो, अरे बाई ज मोट छ। करताणी केर छ, म बाई रे। ए, तारो हे तो कोनी रे ऊ अंश। जलमेन आयो तू रे रंस। म बाई रे। हा, हा, हो। बाई पाच धणी करस। तू कतरा धणी कीदो छी? हा? तू कतरा धणी कीदो छी? वोरो छ काई माहित तोन? अरे तू बाई हेताणीन तो सारी देवलोकून अमृत परावाळो तू छी। वाह। हा? नी तो तार रूपेती तू परा देतो रे नी। तू मोटो हेतो नी। मोहिनी रूप कशेन धारण कीदो? काई गरज हेतो तार मोहिनी रूप? माटी हेताणी आजी रशे को पावडर फिवडर लाली फिली लगाडताणी तू असुरेन परा रेती। समुद्र मंथनेती अमृत पैदा हियो तो जना परा दे रेती तू। का कोनी परायो? तोन बाईरो सहारा लेणु लागे। करताणीज बाई मोट छ, करताणीज बाई। तारे मनेरो, तारे मनेरो, तारे मनेरो भरम जायनी, वतेताणी अकल तोन आयनी रे, तारे मनेरो। तारे मनेरो, तारे मनेरो भरम जायनी रे, वतेताणी अकल तोन आयनी रे। तारे मनेरो, तारे मनेरो, तारे हा, हा, हो। ऊ काई केलागो? ये माई आत्मा छ, सबेर माई आत्मा छ। पछ आत्मी का कोनी के? अभी छेंडी पडरी छ, येन छेंडा कनी? क? छेंडी के दिनो। हा? कनी? कोनी। तू मोटो छी नी, येन मत पडे दे छेंडीन। महाराज। येन कान लाग नी। महाराज काई केरो छ? अरे तार माई म छू। कोनी, महाराज काई केरो छ? हा? तम कच म कतीती जन्मो छूं, तू कती निकळी छी, तार बाप कच ऊ मन दका। आता प्रश्न छ, बाई मोटो की भिया मोटो? भिया मोटो। पैदा ही जनाच केरे छ नी वर। वर। परलोक कोनी विचार रे तोन। हाय। पर विचार, तू ओवडी विचार। ओवडी विचार। हा। पछ बाई निस्ता बाई मोटो की भिया मोटो के? प्रश्न हाईच। पछ तू जलम गो। हा। तू जलम गो छी। पण तू जलम गो छी। एवढी को आवगो, पाची पांडवे साम कसे नाव? पाची पांडवे साम कसे नाव गो? पछ तोन एवढी जार हेळू, तो एवढी मार साम चाल। पछ तोन भार जर चाले हेळू, तो तू भार टिके नी मार कन। करतानी केर छ, तारे मनेरो, तारे मनेरो भरम जायनी, करतानी लागल कोन आयनी, तारे मनेरो, तारे मनेरो, तारे मनेरो भरम जायनी, करतानी लागल कोन आयनी रे। ए, लारा लागो देख, तू तो रे मार। बोल, बोल, बोल। मररो तो कोनी दे ध्यान तोर। अरे वा रे वा। पान खाए बिना, पान खाए बिना मुंडो लालो। हाव, हाव, हाव। आजी केला, वासनाचे संगे जाऊ नको मना, अन वासनाचे संगे जन्म घेणे लागे। अरे वासनेर संगे जन्म लेणू लागस तोन। केर लार? वासना रे। पछ तार तून पैदा करना क नी? हाव। होच? पैदा हे नी। अरे तारो का तू जन्मो कु? मज नाही याडी न मज नाही बाप। पछ तोन वळको कुण? तोन के कुण? तू मनक्या छी करतानी, तू माटी छी करतानी कुण क्यो? अरे मज पैदा कीदी छी, बाईज पैदा कीदी छी तोन, करतानी तोन माटी केणू लागस। अन मारेज कंती पैदा हेयो छी, दुसरे कंती केरी कंती पैदा हे कोनी। करतानी का मारे हातेर माई तीन फोडा हे ते। कतरा फोडा? तीन फोडा कनेती पैदा करेवाळ बाई छी। वतरा लेजावनी तोन, वतरा आळगेनी, करतानी वरलोज लतू। करतानी केर छ, तारे मनेरो, तारे मनेरो भरम जायनी, करतानी अकल कोन आयनी रे, तारे मनेरो, तारे मनेरो, तारे मनेरो भरम जायनी रे, करतानी अकल कोन आयनी रे। ए, पैदा करतानी तोन, ए भस्म कीदी, वात सांभळो कोनी तू तो रही दी। तारे मनेरो, तारे मनेरो। हल। ए, मंगलेरी देखल एकी, हजारो माकी कर मेली एकी। वोरो तांडो, वोरो तांडो झुडन कोई जावनी। हल। हा, हा, हो। मंगाळेरी माकी। मंगाळेरी माकी। ओर मा एकांदी माका छेई चा? हं? मंगाळेरी माकी में एक भी माका छेई चा? पछ माकी का के? कहा के? माकीज केणू लागच। आवडा मोटो जर घर बणाती हूँ तो माकीज बणावस। आवडा जर मोटो मोटो जर शस्त्र जर विद्या जर चालू हूँ तो बाईरो सहारो लागस। पछ तू माटी हेतो नी, मोटो हेतो नी, पछ मार नाकेरो नी वो। वो दैत्यान का मारो कोनी? तू मोटो छी नी, मारन दकाणी वो दैत्यान। पछ मारो सहारा लेताणी कसे नाय धासताणी? हा? करताणी केरो छु। तारे मनेरो, तारे मनेरो। हल। कीदी देख रेला छेल। ई मनख्या निंदेला जाग जायनी। हा, हा, हो। पछ तू जलमोज नी। पछ तारो जलम दकाळ नी। पछ येंदूर पैदा करन दकाळ, ये सृष्टीन पैदा करन दकाळ, मारो अंशज मत लगाड। तू मार ऊपर हुबर भी मत। तू तारतून देखल। तू मारे ऊपर हुबरताणी मारे ऊपर दादागिरी करीछ। हा? पाप लागे तोन। मारे ऊपर हुबरताणी आजी मन कीची तू, म मोटो करताणी, तू काई मोटो? हा? तू मोटो फिटो काई छेई चा, मोटो फक्त म छु, अन मनज केतावच मोटो, तारो काई छेई चा, तारो काई। करताणी तोन कूछू, आज भी सांभळजो। बाईज मोठ छ, बाई छ करताणी दुनिया छ। दुनिया छ। करताणी केर छ। बाई छ करताणी सोई छ रे, नी तो मनख्या। चाल। ए बाई छ करताणी। चाल। ए बाई रो दीठो काई खेळा। ओरो दीखो कोनी तुरा बाळा। बाई छ करताणी। ए 9 महिना गर्भ धारण करेवाळा बाई जे न कर। अन बाई छ करताणी। ए तारो प्राण जारो छ रे आप। बचाल तारो तू न देखा। असो तारे माई काई छ रे। हा, हा, हो। करताणी केर छ प्यारे भाइयो, बाई छ करताणी सोई छ, बाई सोई छ, बाई काई छ, केरी बेटी हेजावस, केरी याडी हेजावस, केरी बोडी हेजावस, केरी सासू हेजावस। केरी सासू हेजावस, केरी नानी हेजावस, आत्रा हेजावस, तारो काई होस दकाळ, तारो काई, काई छेनी। अरे बाईरो, अरे गावडीरो गोमूत्र सारी जगे माई पिलस, सब देवी देवता पिलस, देव सदा पिलस, तू सदा पिलीसी, तारो मूत कुण पिवच? दकाळ पिवच? कोईच पियेनी। बाईरो कतरा तीर्थ छ? आकाश पाताळ वरेज माई छ। केर माई छ? वरेज माई छ। धरती वरे माई छ, गंगा वरे माई छ, नव नाडी छ, से वरे माई छ। केर माई छ? वरे माई छ, बाई my छ। पछ तार माई काई दकाळ? नाडी कुण छ? नाडा केर हे तिनी पछ? नाडी का के? वो काई चुतिया लोक र काई केवाळ? नाडी करताणी। नाडा केर हे ती पछ? चड्डीरो नाडा। चड्डीन लगाड दिने तमारो नाम। पण ई नाडीन लगाडे कोनी। करताणी केर छ। बाई छ करताणी। ए तारो तो न रे दाई त्या। सासरे ते झिम झिम कैत्या। करताणी मारे माई सोई छ रे। इंद्रेन सदा कुटे लागो, महादेवेन सदा धुंडे लागो। कत तार जना अकल गई ती रे। हा बाई। हाव, हाव, हाव। तू माटी छी नी मोटो? माटी छी? पछ मारो सहारा कशेन लीधो तू? पछ मार नाकेर वो दैत्यान। हा? जना मारकन धासन आयो। मारकन धासन आताणी मन कतरा दाड़े युद्ध लगाड़ो तू? कतरा दाड़े युद्ध लगाड़ो? अष्टभुजा हात तयार करेन लगाड़ो। कतरा भुजा? पूरे देवतार खानदानेम सदा छेई वतरा भुजा। वतरा भुजा मारकन छ। कतरा भुजा? कतरा? 19। चमकरो छी काई? चमक मत। करताणी के अतरा महाराज काई चमक्याळो छेई चा, ओर सोबत बकळ मुकाबला हेगे छा आपण। हेगत महाराज। अरे अतरा हात पैदा करताणी वो दैत्यान मारेवाळ म छू। हाव, हाव। तू छू, म छू। कतरा दैत्यान मारू छू? कतरा दैत्यान मारी छू? बकळ मारी छी, बकळ। 13 दैत्यान मारू छू, 13 दैत्यान। जना एकांती तो दैत्यान मार रेती रे। जना धासन आवचो स्वर्गे माई। जना इंद्रेकन त्राही माम, त्राही माम, मन बचाव, हमेन बचाव। वो असुर आताणी हमेन कुटरोच। ई असुर हमेन आताणी कुटरोच। हा। कुण? ई तो मारकन छेई चा। महादेव केवाळो, ई तो मारकन छेई चा। म तो वोन चिरंजीवी आशीर्वाद देना कूचू केलागो। तोन मरण भी छेई न काई छेई चा। तोन काई छेई चा। पछ तोन मारच कनाणू लागोस। करताणी केर छ, बाई चा करताणी सोई छ रे। ए, तारो नाम काई री तो छ रा। बता द सारी पब्लिकेन। अरे तारे माई केरो लोई छ रे। हेन बाई चा करताणी। ए, मन छेनी कोई र पति। हेगी मार मन उत्पत्ति। पछ तारो हात काई छ रे। हो, हो, हो। जना येंदुन म ज पैदा कीदी छू, आणि येंदुन बाई ज पैदा करच, येंदुन दुसरो कोई पैदा करेवाळो छेई चा, येंदुन पैदा ज हेतु आईनी। आणि येंदुन पैदारो मार्ग ज कळेनी, फक्त मार्ग कळणू ये बाईनच। मुळे माई बी बाई छ, मुळे माई बाई छ, ब्रह्म विष्णुन बी पैदा करेवाळ बाई छ, पछ ब्रह्म विष्णुन पैदा करेवाळ बाई छ, तो पछ बाई पैदा कु ही छ? मन बाप बी छेनी, मन याडी बी छेनी, मार मन स्वतः पैदा ही छू, मार मन स्वतः कु पैदा ही छू? पछ तू मोटो छी नी, पछ तार तून पैदा तू कु हियो? कु पैदा हियो? पछ ऊ केवणा, ऊ केणू। करताणी केर छ। ई छेई चा तारे हातेरो, ई छ रे मारे खातेरो। ई छेई चा तारे हातेरो, ई छ। ए, हात। शस्त्र किदी दिनी ऊ तो वात। करताणी याद काई। चाल। हाय शेषा तारे हाबेरो। ए जना हेती ती मारे कुंवार। ब्रह्मेन लाई छुवदार। ऊ छे जाता रे हातेरो। ए तारो अंश कोनी वत हे तो। तू जलमो कोनी पीतो पीतो। हाय छे जाता रे हातेरो। चाल। ए पाळी माई जो तारे लगाई। तारे देवेन जलमेन लाई। ई छे जाता रे। ए जग निर्माण किदी छु आता। जेन भवन कस उवता। ई छे जाता रे। ए देख तारो बाप ऊ कुणा। वोन दिनो कुणा चौरुणा। अब लेला तारे हाई मातेरो। चाल। हो, हो, हो। करताणी केर छ प्यारे भाइयो, धन्यवाद, धन्यवाद। बाई मोठो छ, माटी मोठो छ, ई मोठो छ, काई बी करत। पण ई ज्ञानेती विषय काढेरो छ, जेरे कन ज्ञानेरो भंडार छ, वो ज्ञाने पद्धतीती वो बाईन किंवा माटीन पैदा करेरो काम महाराज लोकुरो छ। तो एरे आंग ओज विषय ओज लेवाळ छ, पण हम काई विषय पर कोनी बोलेवाळ, हमन जे आवच एक दी शब्द उज हम बोलेवाळ छा। तू सूतो छी का जागो रा, गोरूरो सेवा करा। अन तू सूतो छी का जागो रा। तीन दनेमा आऊं कर केगो। हे भजन बोलेन सेन लगागो। अन या बेताणी वाट तारी जोवा रे गोरूरो। हा। अरे होडो आऊं कर सेन केगो। भजन बोलेन सेन लगागो। अबे ताणी वाट तारी जोवा रे गोरूरो सेवा का। हो, नाम बदलो दोई। एसो नाम बदलो दोई। दो नाम। आहा, ये नामे माई, बाई न भिया। ये नामे माई, बाई न भिया। ये नामे माई। आहा, सो नाम बदलो दोई। आहा, सो नाम भजलो दोई, भजलो। सो नामे माई बाई बिन भिया बी, बाई बिन। ई नाम असो छ, ई सोहो नाम असो छ, एरे माई बाई बी छ अन भिया बी छ। सोहो जको माटी छ अन ह जको बाई छ। ह जको बाई छ, आदिमाया शक्ती छ। अन सो जे छ पहिला अक्षर सोहो, ऊ ईश्वर भगवान छ, भगवान। सो ह, सो ह, सोहो म्हणजे ब्रह्मांड नायक, ह म्हणजे आदिमाया शक्ती, आदिमाया। जेन बीज मंत्र मालम छेनी, सोहो नामेन बीज मंत्र कच, अजप अजप गायत्री मंत्र कच, जेन मंत्र ज मालम छेनी, केन बाई कळ्याळो छ, केन भिया कळ्याळो छ। सोहो नाम म्हणजे बाई बी छ न माटी बी छ, दोई छ, दोई। अरे सोहो नाम भजलो दोई। ए सोहो नाम। आहा, मांगण्याच कुछ भजनेर में ओम सोम बीज मंत्र खरा। ओम सोम बीज मंत्र खरा, चुके 84चा फेरा। जे जे नाम, जे जे श्रीनाम, जे जे तारक नाम। नीचे धरती ऊपर आकाश, पिंड ब्रह्मांड गुरु के पास, गुरु के। ये दुनियाम गुरु कुण छ? ये जगेरो गुरु कुण छ? ये जगेम गुरु कुण छ? ई पहिला बाईन बिन माटीन बी मालम चाय, मालम। अरे जे माटीन गुरु मालम छेनी, जे बाईन कुणसो गुरु छ, ज्ञान छ, देव छ, जको ओळख छे, केन कच भजन, भजन केन कच, बाई केन कच न माटी केन कच, ये फक्त सोह नामेनज मालम, सोह नामेनज। ये जे आदिमाया शक्ती ह छ, ई मंत्र फक्त कळेवाळेनच कळ। जेरे कन छेनी ज्ञान, ओन कळेवाळो छे ज्ञान, कळेवाळो छेनी। जेरे कन ज्ञानेरो भंडार छ, ओनज ये वाते कळ जाणा, कळ। तो ये एके नामेम दोई छ, मेरे प्यारे भाइयो, एके नामेमा दोई छ, बाई बी छ न माटी बी छ। पण तमेन पैदा बी करता येनी, पैदा ही किदे कोनती, कुण माटी जन्मोच कत, बाई जन्मी कत, अन तम गारे छो काई, गारे छो। आपण गारे छा काई, अन लेरे छा काई, एरो स्वतःना अनुभव चा, अनुभव। भावे विण भक्ती, भक्ती विण मुळे मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये, बोलू। आपणेम ताकद हेणो, तोच बोलेन जाणो, बोलेन। ए भाव मारो भाव रे, ए भाव रे भडाओ। आहा। भाव किदो रे सावता माळी। ए देवा बंधायो रे बाजीरी पुळी। ए हाटे माले दाना वेचो रे भडाओ। भाव मारो भाव रे। आहा, भाव मारो भाव रे, भाव रे भडा। भावे सारू भाजी खुडायो भडा। खुडायो जको खुडायो, पुळी बंधान आजी हाटेम ले जान वेचाय, हाटेम ले जान। वसो भाव चाय, वसो भाव। देखो, अपार, उकार आणि मकार, अर्ध मात्रका मूळ माया थोर। शून्य सो सर्वेश्वर, दसवे द्वारी साक्षी रे माई, साक्षी रे। अपार, उकार, मकार, ये से जगेरे माई माया थोर। मान्य छ, माया थोर मान्य छ। पण शून्य से सर्वेश्वर, दसवे द्वार साक्षी रे माई, साक्षा रे। पण येरे माईती तमेन माया कु काढेर छ, मूळ माया थोर कु करायेर छ, माया थोर कु होच, अन दसवे द्वार साक्षात परमेश्वर छ, ई भगवान कु मोटो होच, ई तमेन काढेन चाय, काढेन। अन भाव मारो भाव रे, भाव रे। भावा कीदी रे मारी मिराज ना बाई। ए सोता देवे ना वो तो कहना भलाई। ए आताणी ना जेरा पीदो रे भळा। ओ भावा मारो भावा रे। भावा कीदो रे देख गुरबा कुंभार। किचडे मा बाळा खुंदावा बराबर। बाळान जीवा तो कीदो रे भळा। आहो। तोन दर्शन आताणी देणो विठोबा। ए आताणी ना दर्शन देणो रा। अरे भ्या। आओ सांभळो विठ्ठलेरी तम महिमा। ए ओरो नाम दुनिया रे माई। ए आताणी ना दर्शन दे दे विठोबा। विठू नामेरो देखो गायना। ए लाखो लोक भगत जाव पंढरीना। ए गंगा माई हांगोळी कीदो रे। आताणी ना दर्शन दे दो। ए आताणी ना दर्शन दे दो विठोबा। आहो, आताणी ना दर्शन दे दो विठोबा। आताणी ना दर्शन दे दो। भाव लाखो करोडो लोक जावच आषाढी एकादशी। का उपरेती पाणी पडेत, काई हेत, कतराई रेल्वेम खुंदायत, वत किचडेम खुंदायत। गर्दी केची का? अरे हजारो काई करोडो लोक जाते हणो पण इन गपो। आपणेन टीव्ही पर देखाळच, आज 10 लाख लोक हेते, 5 लाख हेते। असो लाख तो छोड, मारे आखीती दिटो छू, म पाच वारी किदो छू। पाच वारी किदो छू, याडी बापेन लेन दी किदो छू, अन बाकीरी तीन हम दोई जणा किदे छा। तो पाच वारीन गे तो मन कमीत कमी दर्शन लेन कमीत कमी एक दाड लागो। एक दाड सुद्धा दर्शन मळ कोनी। 12 तास हुबरन टांगे तुटगी, टांगे। वसा पंढरीर महिमा छ, पंढरीर। तारी महिमा घणी निराळी रे ज्ञानी, हे महिमा भारी निराळी रे। हे, तारी महिमा भारी निराळी रे ज्ञानी, महिमा। ए, या बेताणी ऊ तो केनी कोनी कळी। ए, बकळा उठ रे, मार रे टाळी। तारी महिमा भारी निराळी रे। तारी महिमा भारी निराळी रे ज्ञानी, तारी महिमा भारी निराळी, भारी। अति निराळी महिमा छ। वो महिमान जर जोड लगाडे तो कती लागेवाळ? आस महिमा वो भगवानेर, तारी महिमा भारी निराळी रे ज्ञानी। आस महिमा छ। ये माटीर भी महिमा छ आणि ये बाईर भी महिमा छ। करताणीन ई जग छ, जग। महिमा जर एकेर एकेर पर जर न रेती, तो ई दुनिया कोनी रेती, दुनिया कोनी। महिमे शिवाय जग छेई, महिमा शिवाय जग। ए सेवा स्वामी करू राम रामी आजो आजो रा। आहा, सेवा स्वामी लेलो। आहा, न बाळ भीमारो। बाळ भीमारो याडी छ र धर्माणी बाळ आजो रे सेवा स्वामी। आहा। आहा। न बाळ भीमारो, बाळ भीमारो याडी छ रे धर्मणी बाळ आजो रे। आहा, बाळ देख रामराव, बाळ रामराव। बाप छ रे परशुरामान बाळ आजो रे सेवा स्वामी। आहा। आहा, सेवा स्वामी करू राम रामी आजो आजो रे। का कतरी गोडी छ ओरे माई। नामेम कवडी गोडी छ। नामेम अति गोडी, अति ज। ये नामेम आवडी गोडी छ। अरे रे रे रे। ये नामेम आवडी गोडी छ की ओन केन सदा आपणेन ओर कौतुक करेन सदा आपणेन ज्ञान कम पड, कम ज। ये जगेरे माई एक मनक्या असो छ, मनक्या बडो खिलाडी छ, खिलाडी। आओ, ये जगेमा मनक्या मोटो छ र, मोटो छ। ए सारी जग माया माई बेटो छ। आहा। आहा। हो। ये जगेमा मनक्या मोटो छ र, मोटो छ, पण ई सारी जग मायामा बेटो छ, माया माई। से मनक्या मोटो छ, बाई बी मोट छ, भिया बी मोटो छ, पण ई से मायाम जान बेटे, मायाम जान। येनच कच, तुकाराम महाराज कच, माया बडी चोरटी बा, फासा ले बैठी हट्ट। माया बड़ी चोरटी बा, फासा ले बैठी हट्ट। सब जन तो फंस गए, सब साधु गए काट, साधु गए। हेगोच काई टाइम हमारो? हाँ, बोलो सेवालाल महाराज।